अरुणां करुणातरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अणिमादिभिरावृतां मयूखैः रहमित्येव विभावये भवानीम्। श्रीचिन्तामणिद्वीपनिलये प्रातः सन्ध्या प्रवर्तते उत्तिष्ठोत्तिष्ठ कल्याणी हे दुर्गे लोकरक्षणम्। उत्तिष्ठोत्तिष्ठ शर्वाणि उत्तिष्ठ जगदीश्वरी उत्तिष्ठ परमानन्दे त्रैलोक्यं मङ्गलं कुरु। समस्त जगतां ममतानुरागे शूली मनः प्रियकरे करुणा समुद्रे चिन्तामणिद्वीप हिरण्यगर्भे मल्लेश्वरस्य दयिते तव सुप्रभातम्। भवाब्दि तरुणोपाये शङ्खचक्रवरानने श्रीदुर्गा भवानी परिपालय मां च भक्तम्। इन्द्रादिदेव निकरस्य किरीटकोटि प्रत्युक्तरत्न प्रतिबिम्बितपादपद्मे मल्लेश्वरस्य दयिते तव सुप्रभातम्। अहो तव रूपमिति विश्वरूपम् ततो अतिरूपपूर्णस्य चक्रिणो वदनात्ततः निश्चक्राम महत्तेजो ब्रह्मणः शङ्करस्य च अन्येषां देवदेवानां शक्रादीनां शरीरतः निर्गतं सुमहत्तेजः तच्चैक्यं समगच्छत। अतुलं तत्र तत्तेजः सर्वदेव शरीरजम् एकस्थं तदभून्नारी व्याप्तलोकत्रयं त्विषा
सौम्येन स्थनयोः युग्मं मध्यं चेन्द्रेण चाभवत् वारुणेन च जङ्घोरु नितम्बस्तेजसां भुवः ब्रह्मणस्तेजसा पादौ तदङ्गुल्योऽर्कतेजसा वसूनां च कराङ्गुल्यः कौभेरेण च नासिका तस्यास्तु दन्ताः सम्भूताः प्राजापत्येन तेजसा नयनत्रितयं जज्ञे तथा पावक तेजसा ब्रुवौ च सन्ध्ययोस्तेजः श्रवणावनिलस्य च अन्येषां देवदेवानां सम्भवस्तेजसां शिवां ततः समस्तदेवानां तेजोराशि समुद्भवां तां विलोक्य मुदं प्रापुः अमरा महिषार्धिताः शूलं शूला द्विनिष्कृष्य ददौ तस्यै पिनाकदृक् चक्रं च दत्तवान् कृष्णः समुत्पाट्य स्वचक्रतः शङ्खं वरुणशक्तिं ददौ तस्यै हुतासनः मारुतो दत्तवान् चापं बाणपूर्णे ददेशुधी वज्रमिन्द्रः समुत्पाट्य कुलिसादमराधिपः ददौ तस्यै सहस्राक्षो घण्टा मैरावताद्गजात् कालदण्डाद्यमोदण्डम् पाशञ्चाबुपतिर्ददौ प्रजापतिश्चाक्षमालां ददौ ब्रह्मा कमण्डलुम् समस्तरोमकूपेषु निजरश्मीन् दिवाकरः कालश्च दत्तवान् खड्गं तस्यै चर्म च निर्मलम्
अजरे च तदाम्बरे चूडामणिं तदा दिव्यं कुण्डले कटकानि च अर्धचन्द्रं तथा शुभ्रं केयूरान् सर्वबाहुषु नूपुरो विमलौ तद्वत् ग्रैवेयक मनुत्तमम् विश्वकर्मा ददौ तस्यै परशुं चाति निर्मलम् अस्त्राण्यनेक रूपाणि तदा भेज्यं च दंशनम् नागहारं ददौ तस्यै दत्तेयः पृथुवीमिमाम् अन्यैरपि सुरैर्देवी भूषणैः आयुधैस्तदा सम्मानितासनादोच्चैः साट्टहासं मुहुर्मुहुः तस्यानादेन घोरेण कृत्स्ना मा पूरितं नभः कल्पान्तकाल घनगर्जन भीकरतुल्यनादा चुक्षुभुः सकलालोकाः समुद्राश्च च कंपिरे नीलाञ्जनसमाभासुर तव केशपाश अष्टमी चन्द्रप्रकाशदलितस्थलशोभिते चन्द्रसूर्याग्निलोचन मुखकान्तिदीप्ते श्रीदुर्गे शरणं तव सुप्रभातम् कदम्बवनवासप्रिय करुणान्तरङ्गे कृष्णवेणी मध्यस्थ विजयपुरी निवासे मध्ये सुदाब्धि मणिमण्टप रत्नगर्भे देवी भजामि चरणं तव सुप्रभातम् लोलाक्षीं
मदमत्तहंसगमनां त्वामर्चयामि ललिते तव पादपद्मम् मां पालय प्रतिदिनं गिरिराजकन्ये देवी स्मरामि कमले तव सुप्रभातम् कामेश्वरि जगन्मातः सच्चिदानन्दविग्रहे गृहाणार्चामि मां प्रीत्या प्रसीद परमेश्वरी वन्दे राक्षसगर्वा संहारकरीं वन्दे जगत्रक्षिणीं हे राज्ञे गिरिजे त्रिमूर्त्यात्मिके विभवे नारायणी शाङ्करी विजयवाटिकापुर हारहीर शुभगां देवीं नायकीं दुर्गां उमां भवानीं करिकुम्भसन्निभकुचां वन्दे कामेश्वरप्रिया सर्वस्वरूपे सर्वेशि सर्वशक्तिसमन्विते भयेभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोऽस्तुते शरणागत दीनात्ता परित्राणपरायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोऽस्तुते गौतमेन मुनिना परिष्कृतं राजकोण्डवंशेन कृतं शुभं पार्वती कामेश्वर प्रियं तत् सज्जन प्रियमिदं तथा भुवि इत्थं भवानी प्रिय सुप्रभातं ये मानवाः प्रतिदिनं पठिता प्रवृत्ताः तेषां प्रभातसमये स्मृतिरङ्गभाजां प्रज्ञां
सुलभां परमां प्रसूते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्धसाधके शरण्ये त्र्यम्बिके देवी नारायणि नमोस्तुते नमोस्तुते नमोस्तुते। नमस्ते शरण्ये शिवे सानुकंपे नमस्ते जगद्व्यापिके विश्वरूपे नमस्ते जगद्वन्द्यपादारविन्दे नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे नमस्ते जगच्चिञ्चमानस्वरूपे नमस्ते महायोगि विज्ञानरूपे नमस्ते नमस्ते सदानन्दरूपे नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अनाथस्य दीनस्य तृष्णातुरस्य भयार्तस्य भीतस्य भक्तस्य जन्तोः त्वमेका गतिर्देवि निस्तारनौका नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अरण्ये रणे दारुणे शत्रुमध्ये अनले सागरे प्रान्तरे राजगेहे त्वमेका गतिर्देवि निस्तारनौका नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे अपारे महादुस्तरे अत्यन्तघोरे विपत्सागरे मज्जताम् देहभाजाम् त्वमेका गतिर्देवि निस्तारहेतु नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे नमश्चण्डिके चण्डदुर्दण्डलीला नमस्खण्डिता खण्डिता शेषशत्रो त्वमेका गतिर्देवि निस्तारबीजम् नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे त्वमेवाघभावादृतः सत्यवादी न जाताजितक्रोधनात् क्रोधनिष्ठा इडा पिङ्गला त्वम् सुषुम्ना च नाडी नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे नमो देवी दुर्गे शिवे भीमनादे सरस्वच्च अरुन्धच्च अमोघस्वरूपे विभूतिश्च चीकालरात्रिः सती त्वम् नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे शरणमभिसुराणाम् सिद्धविद्याधराणाम् मुनिमनुजपशूनाम् दस्युभिस्त्रासितानाम् नृपतिगृह गतानाम् व्याधिभिः पीडितानाम् त्वमपि शरणमेका देवी दुर्गे प्रसीद इदम् स्तोत्रम् मया प्रोक्तमाबुद्धारकस्तोत्रः त्रिसञ्जमेकसञ्झम् वा पठनात् घोरसङ्कटात् मुच्यते नात्र सन्देहो भुवि स्वर्गे रसातले सर्वम् वा श्लोकमेकम् वा यः पठेद्भक्तिमान् सदा सर्वदुष्कृतम् त्वक्ता प्राप्नोति परमम् पदम्
पठनादस्य देवेसि किं न सिद्ध्यति भूतले अपराधसहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया पुत्रो अहमिति मां मत्वा क्षमस्य परमेश्वरी ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् ॐ रजताचलशृङ्गाग्रमध्यस्थायै नमो नमः ॐ हिमाचलमहावंशपावनायै नमो नमः ॐ शङ्करार्धाङ्गसौन्दर्यशरीरायै नमो नमः ॐ लसन्मरगतस्वच्छविग्रहायै नमो नमः ॐ महातिशयसौन्दर्यलावण्यायै नमो नमः ॐ शशाङ्कशेखरप्राणवल्लभायै नमो नमः ॐ सदा पञ्चदशात्मैक्यस्वरूपायै नमो नमः ॐ वज्रमाणिक्यकटककिरीटायै नमो नमः ॐ कस्तूरीतिलकोल्लासनिटलायै नमो नमः ॐ भस्मरेकाङ्कितलसन्मस्तकायै नमो नमः ॐ विकचाम्भोरुहदललोचनायै नमो नमः ॐ शरच्छाम्पेयपुष्पाभनासिकायै नमो नमः ॐ लसत्काञ्चनताटङ्कयुगुलायै नमो नमः ॐ मणिदर्पणसङ्काशकपोलायै नमो नमः ॐ ताम्बूलपूरितस्मेरवदनायै नमो नमः ॐ सुपक्वदाडिमीबीजरदनायै नमो नमः ॐ कम्बुपूगसमच्छायकन्धरायै नमो नमः ॐ स्थूलमुक्ताफलोदारसुहारायै नमो नमः ॐ गिरीशबद्धमाङ्गल्यमङ्गलायै नमो नमः ॐ पद्मपाशाङ्कुशलसत्कराब्जायै नमो नमः ॐ पद्मकैरवमन्दारसुमारण्यै नमो नमः ॐ सुवर्णकुम्भयुग्मावसुकुचायै नमो नमः ॐ रमणीयचतुर्बाहुसंयुक्तायै नमो नमः ॐ कनकाङ्गदकेयूरभूषितायै नमो नमः ॐ बृहत्सौवर्णसौन्दर्यवसनायै नमो नमः ॐ बृहन्नितम्बविलसज्जघनायै नमो नमः ॐ सौभाग्यजातशृङ्गारमध्यमायै नमो नमः ॐ दिव्यभूषणसन्दोहरञ्जितायै नमो नमः ॐ पारिजातगुणाधिक्यपदाब्जायै नमो नमः ॐ सुपद्मरागसङ्काशचरणायै नमो नमः ॐ कामकोटिमहापद्मपीठस्थायै नमो नमः ॐ श्रीकण्ठनेत्रकुमुदचन्द्रिकायै नमो नमः ॐ सचामररमावाणी वीजितायै नमो नमः ॐ भक्तरक्षणदाक्षिण्यकटाक्षायै नमो नमः ॐ भूतेशालिङ्गनोद्भूतपुलकाङ्ग्यै नमो नमः ॐ अनङ्गज
जनकापाङ्गवीक्षणायै नमो नमः। ॐ ब्रह्मोपेन्द्रशिरोरत्नरञ्जितायै नमो नमः। ॐ शचीमुख्यामरवधूसेवितायै नमो नमः। ॐ लीलाकल्पितब्रह्माण्डमण्डलायै नमो नमः। ॐ अमृतादिमहाशक्तिसंवृतायै नमो नमः। ॐ एकातपत्रसाम्राज्यदायिकायै नमो नमः। ॐ सनकादिसमाराध्यपादुकायै नमो नमः। ॐ देवर्षिभिस्तूयमानवैभवायै नमो नमः। ॐ कलशोद्भवदुर्वासपूजितायै नमो नमः। ॐ मत्तेभवक्त्रषड्वक्त्रवत्सलायै नमो नमः। ॐ चक्रराजमहायन्त्रमध्यवर्तिन्यै नमो नमः। ॐ चिदग्निकुण्डसम्भूतसुदेहायै नमो नमः। ॐ शशाङ्कखण्डसंयुक्तमकुटायै नमो नमः। ॐ मत्तहंसवधूमन्दगमनायै नमो नमः। ॐ वन्दारुजनसन्दोहवन्दितायै नमो नमः। ॐ अन्तर्मुखजनानन्दफलदायै नमो नमः। ॐ पतिव्रताङ्गनाभीष्टफलदायै नमो नमः। ॐ अव्याजकरुणापूरपूरितायै नमो नमः। ॐ नितान्तसच्चिदानन्दसंयुक्तायै नमो नमः। ॐ सहस्रसूर्यसंयुक्तप्रकाशायै नमो नमः। ॐ रत्नचिन्तामणिगृहमध्यस्थायै नमो नमः। ॐ हानिवृद्धिगुणाधिक्यरहितायै नमो नमः। ॐ महापद्माटवीमध्यनिवासायै नमो नमः। ॐ जाग्रत्स्वप्नसुषुप्तीनां साक्षीभूत्यै नमो नमः। ॐ महापापौघपापानां विनाशिन्यै नमो नमः। ॐ दुष्टभीतिमहाभीतिभञ्जनायै नमो नमः। ॐ समस्तदेवदनुजप्रेरकायै नमो नमः। ॐ समस्तहृदयाम्भोजनिलयायै नमो नमः। ॐ अनाहतमहापद्ममन्दिरायै नमो नमः। ॐ सहस्रारसरोजातवासितायै नमो नमः। ॐ पुनरावृत्तिरहितपुरस्थायै नमो नमः। ॐ वाणी गायत्री सावित्री सन्नुतायै नमो नमः। ॐ रमाभूमिसुताराज्यपदाब्जायै नमो नमः। ॐ लोपामुद्रार्चितश्रीमच्छरणायै नमो नमः। ॐ सहस्ररतिसौन्दर्यशरीरायै नमो नमः। ॐ भावनामात्रसन्तुष्टहृदयायै नमो नमः। ॐ सत्यसम्पूर्णविज्ञानसिद्धिदायै नमो नमः। ॐ श्रीलोचनकृतोल्लासफलदायै नमो नमः। ॐ श्रीसुधाब्धिमणिद्वीपमध्यगायै नमो नमः। ॐ दक्षाध्वरविनिर्भेदसाधनायै नमो नमः। ॐ श्रीनाथसोदरीभूतशोभितायै नमो नमः। ॐ चन्द्रशेखरभक्तार्तिभञ्जनायै नमो नमः। ॐ सर्वोपाधिविनिर्मुक्तचैतन्यायै नमो नमः। ॐ नामपारायणाभीष्टफलदायै नमो नमः। ॐ सृष्टिस्थितितिरोधानसङ्कल्पायै नमो नमः। ॐ श्रीषोडशाक्षरी मन्त्रमध्यगायै नमो नमः। ॐ अनाद्यन्तस्वयम्भूतदिव्यमूर्त्यै नमो नमः। ॐ भक्तहंसपरिमुख्यवियोगायै नमो नमः। ॐ मातृमण्डलसंयुक्तललितायै नमो नमः।
ॐ भण्डदैत्यमहासत्त्वनाशनायै नमो नमः। ॐ क्रूरभण्डशिरच्छेदनिपुणायै नमो नमः। ॐ धात्राच्युतसुराधीशसुखदायै नमो नमः। ॐ चण्डमुण्डनिशुम्बादिखण्डनायै नमो नमः। ॐ रक्ताक्षरक्तजिह्वादिशिक्षणायै नमो नमः। ॐ महिषासुरदूर्वीर्यनिग्रहायै नमो नमः। ॐ अभ्रकेशमहोत्साहकारणायै नमो नमः। ॐ महेशयुक्तनटनतत्परायै नमो नमः। ॐ निजभर्तृमुखाम्भोजचिन्तनायै नमो नमः। ॐ वृषभध्वजविज्ञानभावनायै नमो नमः। ॐ जन्ममृत्युजरारोगभञ्जनायै नमो नमः। ॐ विधेयमुक्तविज्ञानसिद्धिदायै नमो नमः। ॐ कामक्रोधादिषड्वर्गनाशनायै नमो नमः। ॐ राजराजार्चितपदसरोजायै नमो नमः। ॐ सर्ववेदान्तसंसिद्धसुतत्वायै नमो नमः। ॐ श्रीवीरभक्तविज्ञाननिधानायै नमो नमः। ॐ अशेषदुष्टदनुजसूदनायै नमो नमः। ॐ साक्षात् श्रीदक्षिणामूर्तिमनोज्ञायै नमो नमः। ॐ हयमेधाग्रसम्पूज्य महिम्ने नमो नमः। ॐ दक्षप्रजापतिसुतावेशाढ्यायै नमो नमः। ॐ सुमबाणेक्षुकोदण्डमण्डितायै नमो नमः। ॐ नित्ययौवनमाङ्गल्यमङ्गलायै नमो नमः। ॐ महादेवसमायुक्तशरीरायै नमो नमः। ॐ महादेवरतोत्सुक्त महादेव्यै नमो नमः। ॐ श्रीं ह्रीं ऐं ॐ इति श्रीललिताष्टोत्तरशतनामावली समाप्तः। हरिः ॐ तत्सत्। धीरा गंभीरा जय वीरा परिवारा श्री कात्यायिनी मंगलम्। धीरा गंभीरा जय वीरा परिवारा श्री कात्यायिनी मंगलम्। श्री कात्यायिनी मंगलम्। राणुलकेल्लनु राणीवि नीवे करुणतो मम्मु कापाडवे। राणुलकेल्लनु राणीवि नीवे करुणतो श्री कात्यायिनी मंगलम्। शुभमुलु चेकूर्चु सौभाग्यदायिनी सुवासिनी पूज सुहासिनी।
శుభములు చేకూర్చు సౌభాగ్యదాయిని సువాసిని పూజ సుహాసిని శౌరీ శ్రీ గౌరీ హ్రీంకారీ క్లీంకారీ శ్రీ కాత్యాయిని మంగళం. మంచు కొండలపై నుండు మాహేశ్వరి బ్రహ్మాండములకెల్ల నీవే అండా. మంచు కొండలపై నుండు మాహేశ్వరి బ్రహ్మాండములకెల్ల నీవే అండా. అండా మాదండ రాచకొండ నీ అండా శ్రీ కాత్యాయిని మంగళం. ధీరా గంభీర జయ వీర పరివార శ్రీ కాత్యాయిని మంగళం. శ్రీ కాత్యాయిని మంగళం.